आसंतु शुणिबा ब्रजमोहन महांतींक गल्प कहानीटीए। पलंक उपरे स्वामींक निकटरे सोई रही कहानीटीए शुणिबाकू अळी करुथिले नीलिमा। तरुण स्वामी सुकांत जीवन को उपभोग करिवार यथेष्ट संभार नहीं तांकु करुथिले निजर। से विभोरा हेउथिले निज नारीत्वर अहमिकारे, किंतु नीलिमा भावविलासिनी प्रेममयी रीतिजुगिया नायिका परी निजको स्वामींक कोଳରେ फिंगी फिंगी आवेदन करुथिले विनम्र भावे जीवनर स्वाद पाई। अंधार सहित आलोकर नुहे, मुहूर्त सहित मुहूर्तर मिश्रण को से स्वागत करुथिले प्रत्येक समय रे। जीवनर जटिलता भूली नीलिमा खोजुथिले निजको स्वामींक छाती भितरु। सते जेमती नीलिमा निजे थिले स्वामींक हृदय समुद्रर मात्र क्षुद्र एक लोहित प्रबाल। किंतु सुकांत नीलिमांकर उपस्थिति को ग्रहण करुथिले अति साधारण भावे। अभिमान करी बार बार नीलिमा कहूथिले आज छाड़िबेनी, भल कहानीटीए निश्चय शुणिबी। मु पूरा कहानी शुणिबाकू खूब भल पाए। एपरिक विवाह पर्यंत बौर कोड़े मथा दे कहानी शुणुथिली। ए अनुरोध रे किंतु हसुथिले सुकांत। सते जेमती तांकर हार्दिकता नथिला कहानी शुणाइबा पई। से जानती कहानी सबुदिन कहानी, वास्तवतार चरम परीक्षा समय कहानी स्थान कहीं। सुकांतଙ୍କ जुक्ति को किंतु मानि नेबा पई प्रस्तुत नथिले नीलिमा। से बेस बुझिथिले जीवन रे ज्वलनर ज्वाला को भूलिबाकू हेले मनीष को कल्पना रे बंचिबाकू हेबो। एही कल्पना रे ही मनीष हेबो मनीष। तेणु स्वामींक निकटरे से जुक्ति करी कहूथिले, तुमे लेखक असंख्य कहानी सृष्टि करी निजको निजे उपभोग करुछ, किंतु नाई नीलिमा तुमे मते भूल बुझुछ। निजर आनंद पाई लेखक जहाँ सृष्टि करे ताहा आघात करे अन्य मानंकु। तेणु तुमे कहानी न शुणिबा ही भल। सुकांतଙ୍କ जुक्ति अभिमान कले से आउ प्रतिवाद कला भली कहले, मु जाने तुमे मो अनुरोध रक्षा करिबो नाही। जीवन रे बहुबार ए अनुरोध करी मु हार मानिछि। कथा कहू कहू फुली फुली कांदी उठिले नीलिमा। अनिच्छा सत्वे सुकांत कहले, तुमे दुख कर नाही नीलिमा। जदि कहानी शुणिबा पई एकांत इच्छा तेबे कहूची शुण। आग्रह रे कान डेरी सोई रहिले श्रीमती। आरंभ कले अनुरक्त स्वामी। काल्पनिक कहानी नुहे, एक वास्तव कहानी। अतीतर अंधार देहरु एबे भी ए कहानी जीवंत होई दंडायमान हेउची चक्षु सम्मुखरे। नीरव होई निमिलित नयन रे चाहि रहिथांती नीलिमा। पिलादिनर घनिष्ठ बंधु मोहन। ए घनिष्ठता दिनकर नुहे, जुगकर। जीवनर अनेक अध्याय रे आमे थिलु एक ओ अभिन्न। एक प्राण, एक मन, एक कामना रे आमे विमोहित हेउथुलु परस्पर। कॉलेज रे दुई जन जाक अध्ययन करथुवा समय रे मोहन भल पाई बसे कटकर जने अध्यापकंकर कन्या मिनती को। कॉलेज छात्री मिनती हृदय दे मध्य भल पाउथिला मोहन को। समय कटिला, केते मधुस्वप्नर राति नेई उभय आत्महरा हेले परस्पर। चेतनार बंशी रे स्वर तोली सेमाने सजिल हेउथिले जीवनर उद्योग पर्व पाई। से दुहे निरीह वैकुंठर लक्ष्मी एवं नारायण। ठीक एमती समय रे एमए परीक्षा देला मोहन, किंतु दुर्भाग्यक्रमे तृतीय श्रेणी पाई अनुपयुक्त हला सरकारी अध्यापक लगी। परे परे मोहन ठारू दूरे रहिबाकू चेष्टा कला मिनती। हुएत पुष्पित यौवन तार हाहाकार करि उठिला डिग्रीर निसंगतारे। एमती समय रे अध्यापक महाशय मिनतीर विवाह ठीक कले जने आईएएस ऑफिसरଙ୍କ सहित। विवाह पूर्वर मध्य मिनती अद्भुत रकमर पुनरावृत्ति कला ता जीवनर सफल संगलाप गुड़िको। जो संगलाप गुड़िक केवल उद्दिष्ट थिला मोहन पाई, से गुड़िक चिराचरित सूत्र रे पुणी प्रदत्त हला आईएएस ऑफिसर को। सही चापा चापा कंठ, तारुण्यर तारल्य एसबू को नीरव रे जंत्रणार सहित लक्ष्य करुथिला मोहन। से दिन सहरर एक निर्जन पार्क देहरे मिनती और आईएएस ऑफिसर को देखी कंपी उठिला मोहन। क्षुधित व्याघ्र भली से झांप देला मिनती ऊपर को। तापरे मोहन, मोर घनिष्ठ बंधु मोहन, मिनतीर तंटीटा को चिपी धरला। जानुआर बुभुक्षा नहीं चित्कार करुथिला श्रीमती मिनती विकल रे। धीरे धीरे क्षीणरु क्षीणतर होई उठिला से चित्कार। आउ तापरे सिमेंट बेंचटा उपरे आस्ते आस्ते लोटी पड़ाक लगिला मिनतीर यौवन दीप्त अंगकांति।
ମିନତି ବା ଆଇଏଏସ୍ ଅଫିସର ନୁହେଁ। ସୁକାନ୍ତ ଯେ ପାଗଳ ଭଳି ମାଡ଼ି ବସିଛନ୍ତି ନୀଳିମାଙ୍କ ଛାତି ଉପରେ। ପ୍ରବଳ ଗତିରେ ଚିପିବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କର ଗ୍ରୀବାଦେଶ। ଚିତ୍କାର କରି ଧୀରେ ଧୀରେ ନୀରବ ହେଉଛନ୍ତି ନବବିବାହିତା ତରୁଣୀ ନୀଳିମା। ନୀଳିମା ଏଥର ସ୍ଥିର ଭାବରେ ପଡ଼ି ରହିଛନ୍ତି ପଲଙ୍କ ଉପରେ, ନିଶ୍ଚଳ, ମୂକ, ବଧିର। ହଠାତ୍ ଜ୍ଞାନ ଫେରିଆସିଲା ସୁକାନ୍ତଙ୍କର। କ'ଣ ହେଲା, କ'ଣ ହେଲା ନୀଳିମା, ନୀଳିମା, ନୀଳିମା? ନା, ଉତ୍ତର ନାହିଁ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ଚରମ ଅହମିକାର ଶେଷ ପରିଣତି। କାନ୍ଦି ଉଠିଲେ ସୁକାନ୍ତ। ପ୍ରଶ୍ନ, ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରଶ୍ନର ଶେଷ ପ୍ରଶ୍ନରେ ଉତ୍ତର ନାହିଁ। ହୁଏତ ନୀଳିମା ନାହାନ୍ତି। କାହାଣୀ ଶୁଣିବାକୁ ସେ ମନ ପ୍ରାଣ ଜୀବନ ଦେଇ ସାଧନା କରି ଶିଖୁଛନ୍ତି ସ୍ୱାମୀଙ୍କ ନିକଟରେ। ଉତ୍ତେଜନାରେ ପଲଙ୍କ ଉପରୁ ଉଠି ତଳେ ଠିଆ ହେଲେ ସୁକାନ୍ତ। ସମଗ୍ର ଗୃହରେ ଅସମ୍ଭବ ନୀରବତା। ହୁଏତ ନୀରବ ଦ୍ରଷ୍ଟା ହୋଇ ସମସ୍ତେ ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛନ୍ତି ବର୍ବର ସୁକାନ୍ତଙ୍କର ପଶୁତ୍ୱକୁ। ନା, ଅସଲ ସୁକାନ୍ତ ମୁହୂର୍ତ୍ତକରେ ଆତ୍ମପ୍ରକାଶ କରି ବିଲୀନ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ଅନନ୍ତ ସମୟର ସମୁଦ୍ରରେ। ସେ ସୁକାନ୍ତଙ୍କୁ ଆଉ ଖୋଜି ହେବ ନାହିଁ। ସେ ସୁକାନ୍ତ ତରୁଣୀ ନୀଳିମାର ସ୍ୱାମୀ ନୁହନ୍ତି, ଏକ ଆରଣ୍ୟକର ବିଳାପ। ନିଦ୍ରିତ ସମସ୍ତେ ଆତ୍ମସନ୍ତୋଷ ଲାଭ କରୁଛନ୍ତି ସୁକାନ୍ତ। ନୀଳିମାଙ୍କ ହତ୍ୟା ସମ୍ପର୍କରେ କେହି ଜାଣନ୍ତି ନାହିଁ। ବେଶ୍ ଫାଙ୍କି ଦେଇହେବ ସମସ୍ତ ଅଭିଯୋଗକୁ। କିନ୍ତୁ ଶୟନ କକ୍ଷରେ ନୀଳିମାଙ୍କ ମୃତଦେହ। କି ଯୁକ୍ତି କରି ସୁକାନ୍ତ ଦୋଷମୁକ୍ତ କରିବେ ନିଜକୁ? ତେବେ ବିଳାପର ପ୍ରତିଧ୍ୱନି ଭଳି ତାଙ୍କ ଚତୁର୍ଦିଗରେ ସତେ ଯେମିତି କିଏ କହି ବୁଲିଲା, ଫେରାର, ଫେରାର ହୁଅ ସୁକାନ୍ତ। ନିଶ୍ଚଳ ହୋଇ କିଛି ସମୟ ଠିଆ ହେବା ପରେ ଦ୍ରୁତ ପଦରେ ଆଗେଇବାକୁ ଲାଗିଲେ ସୁକାନ୍ତ। ଏଇ ମଧ୍ୟରାତ୍ରର ଅନ୍ଧକାର ଦେହରେ ସେ ହଜିଯିବାକୁ ଚାହାନ୍ତି, ଠିକ୍ ନୀଳିମା ଭଳି। ପାଦର ଗତି ପ୍ରଖର ହୋଇ ଉଠିଲା। ରୁହ, କିଏ? ଚମକି ପଡ଼ି ଅଟକିଗଲେ ସୁକାନ୍ତ। ମୁଁ ନୀଳିମା। ନୀଳିମା? ଦାଣ୍ଡ ଦରଜାର କବାଟକୁ ଆଉଜି ଠିଆ ହୋଇଥିଲେ ନୀଳିମା। ବେଦମ୍ ହସରେ ଫାଟି ପଡ଼ୁଥିଲେ ସେ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ବିମୂଢ଼ ହୋଇ କ୍ଷଣକ ପାଇଁ ଅସ୍ଥିର ହୋଇପଡ଼ିଲେ ସୁକାନ୍ତ। ଆହୁରି ହସୁ ହସୁ ନୀଳିମା କହିଲେ, ମୁଁ ମରି ନାହିଁ, ତମେ ଭୟ କର ନା। କ'ଣ କହୁଛ ତୁମେ? ଥରିଲା କଣ୍ଠରେ କହିଲେ ସୁକାନ୍ତ। ତମେ ବିଶ୍ୱାସ କର, ମୁଁ ମରି ନାହିଁ। ଯେଉଁ ତଣ୍ଟିକୁ ତୁମେ ହାତରେ ଚିପି ଚିପି ନୀଳିମାକୁ ଖୋଜୁଥିଲ, ସେ ନୀଳିମା ନିବିଡ଼ ଭାବରେ ଜଡ଼ି ଯାଇଛି ତୁମ ଛାତିର ଅଭ୍ୟନ୍ତରରେ। ନୀଳିମା, ତମେ କ'ଣ ପାଗଳି ହୋଇଗଲ? ତୁମର ଗପ ଶୁଣି ମୁଁ ଚିରଦିନ ଭୁଲି ଯାଇଛି ମୋର ପାଗଳାମୀ। ମାନେ, ତାହେଲେ ତୁମେ କହୁଛ ଯେ ମୁଁ ମିନତିକୁ ହତ୍ୟା କରିଛି? ନା, ଏ ସମ୍ପର୍କରେ ବହୁଦିନ ତଳର ତୁମ ଲିଖିତ ଗୋଟେ ଗପ ମୁଁ ପଢ଼ିଛି। ମିନତିକୁ ତୁମେ ମାରିନଥିଲ, ସେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଥିଲା। କିନ୍ତୁ ତମେ ଏମିତି ହସୁଛ ଯେ? ମୁଁ ନାରୀ। ନାରୀ ତାହାର ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ ପରାଜୟ କଥା ଶୁଣିଲେ ବିଭୋର ହୋଇ ଉଠେ। ସେହି ବିଜୟର ବାନା ଧରି ମୁଁ ଆନନ୍ଦିତା। ମୁଁ ଜାଣେ ତୁମେ ମୋ ତଣ୍ଟି ଚିପୁନଥିଲ, ଚିପୁଥିଲ ମିନତି ଦାସର। ତୁମେ ଭୁଲ କରୁଛ ନୀଳିମା। ମିନତିର ତଣ୍ଟିକୁ ଯେ ଚିପିଥିଲା ମୋହନ, କିନ୍ତୁ ମୋ ମତରେ ମୋହନଙ୍କୁ ନାୟକ କରି ତମେ ଯେଉଁ ଗଳ୍ପଟି ଶୁଣାଉଥିଲ, ସେ ଗଳ୍ପର ନାୟକ ଥିଲ ତମେ ନିଜେ। ନୀଳିମା? ଚରମ ବିମୁଗ୍ଧତାରେ ସୁକାନ୍ତ ଆଲିଙ୍ଗନ କରୁଥିଲେ ନୀଳିମାଙ୍କୁ। ଚକ୍ଷୁର ଲୋତକ ସହିତ ଅତୀତ, ବର୍ତ୍ତମାନ ଓ ଭବିଷ୍ୟତ ଏକୀଭୂତ ହେଉଥିଲା ଅଦ୍ଭୁତ ରକମର। ଶ୍ରୋତାବନ୍ଧୁ, ଏଇଠି ଶେଷ ହେଲା ଗଳ୍ପ କାହାଣୀଟିଏ। ଗାଳ୍ପିକ ବ୍ରଜମୋହନ ମହାନ୍ତି। ଗପଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରି ନିଶ୍ଚିତ ଜଣାଇବେ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ହୋଇଥିଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ରହିଲୁ, ନମସ୍କାର।